ज्वजलपा, थौं नेपाल संवत् 1144 दँ गुंलाथ्व एकादशी, थौं शुक्रबार जुइ। हलिं नेवाः दबू अर्थात् वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया न्हियान्हिथंया ज्याझ्वः दबलय् न्हु डेली ब्रोडकास्ट स्वयाच्वनादीपिं सकल हनेबहःपिन्त लसकुस लिसें हनाबना देछानाच्वना। जि ज्याझ्वः न्ह्याकामि नितु डंगोल। वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनपाखें थुगु ज्याझ्वः कथं न्हियान्हिथं ज्याझ्वः कथं दबू टिभी खँल्हाबल्हा ज्याझ्वः न्ह्याका वयाच्वंगु जुल। गुगु ज्याझ्वःया मू आजु धइगु झीगु हलिमय् च्वनाच्वनादीपिं थीथी ख्यलय् पलाः न्ह्याका वयाच्वनादीपिं हनेबहःपिं व्यक्तित्वपिन्त पाहां ब्वनाः वय्कःपिं नाप झीसं थीथी विषयत कयाः खँल्हाबल्हा याना वयाच्वनागु जुल। लिसें खँल्हाबल्हायागु झ्वलय् थौं धायेगु खःसा, थौंया ब्व धायेगु खःसा, 118गूगु ब्व, सरी, 1108गूगु ब्व थ्यनेधुंकूगु दु। लिसें थौंया थुगु ब्वय् झीसं अतिकं हे हनेबहःम्ह संगीत ख्यलय् ताःइलंनिसें थःत पाना वयाच्वनादीम्ह व्यक्तित्वयात, जुयात थौं ज्याझ्वःस पाहां कथं ब्वनागु जुल। वय्कः बारे धायेमाल धाःसा वय्कः छम्ह म्युजिक डिरेक्टर नापं कम्पोजर, अथे हे अरेन्जर नं जुयादी। लिसें झीसं वय्कःयात नेपाःया प्रिमियर फ्युजन गिटारिस्ट धकाः म्हसीका वयाच्वनागु जुल। नापं वय्कःयागु निकनेम कथं अझ वय्कःयात सम्मान बीगु कथं वय्कःयात सुल्तान अफ स्ट्रिङ्स धकाः नं झीसं म्हसीके फइ। लिसें वय्कः बारे धायेमाल धाःसा वय्कलं SOAS युनिभर्सिटीपाखें ग्लोबल म्युजिक ब्वनादीगु खः। नापं वय्कलं काठमाडौं युनिभर्सिटीपाखें वेस्टर्न क्लासिकल म्युजिक व बनारसपाखें इन्डियन क्लासिकल म्युजिक नं ब्वनादीगु जुल। नाप नापं वय्कलं 18 दँ न्ह्यःनिसें वय्कलं आपालं ज्याझ्वःत स्टेज परफर्मेन्स निसें कयाः थीथी कन्सर्टत, सोलो कन्सर्ट निसें च्यारिटी कन्सर्ट नापं थीथी परफर्मेन्सत कोलाबोरेट यानाः थीथी संघ संस्था नाप कोलाबोरेट यानाः वय्कलं ज्याझ्वः याना वयाच्वनादीगु जुल। थथे ज्याझ्वः याःगु झ्वलय् वय्कलं थीथी ज्याझ्वः कथं UK, US, Australia नाप युरोप नाप मेमेगु थीथी देशय् हलिमय् वय्कलं थःगु कला न्ह्यब्वयादी धुंकूगु दु, थःगु संगीत प्रस्तुत यानादी धुंकूगु दु। नापं वय्कःया एल्बम्स धायेगु खःसा इन्स्ट्रुमेन्ट एल्बम्स नापं म्येया एल्बम्स नापं संकिपासं नं वय्कलं थःगु म्ये प्रस्तुत यानादी धुंकूगु दु। थौंया थुगु ज्याझ्वःस झीसं थुगु हे विषयत कयाः खँल्हाबल्हा यायेगु जुइ। लिसें छिपिनिगु पाखें नं पाहांया निंतिं छुं नं न्ह्यसःत दुगु जूसा छिपिन्सं थुगु ज्याझ्वः झीगु दबलय् न्हु अफिसियल फेसबुक पेजपाखें लाइभ स्वयाच्वनादीगु जुल। उगु लाइभ सेसनपाखें छिपिन्सं पाहांया निंतिं न्ह्यसः तयादी फइ कमेन्ट सेक्सनपाखें। उलि धासें थौंया थुगु ज्याझ्वःया पाहां वय्कः जुयादी म्युजिक डिरेक्टर, कम्पोजर, अरेन्जर, लिसें लिसें सुल्तान अफ स्ट्रिङ्स भाजु, हनेबहःम्ह भाजु अनिल शाहीजु, वय्कःयात थौंया थुगु ज्याझ्वःस लसकुस याये। हजुर, ज्वजलपा अनिलजु, ज्याझ्वःस छितः लसकुस दु। ज्वजलपा। हजुर, अनिलजु, थौंकन्हय् गुकथं छिगु दिनचर्या न्ह्यानाच्वंगु दु, गथे जुयाच्वंगु दु दिं? छु धयादिया? छिगु दिं गुकथं न्ह्यानाच्वंगु दु, थौंकन्हय् दिं शेड्युल धायेमाःसा गुकथं न्ह्यानाच्वंगु दु छिगु? जिगु छेँय् क्वय् स्टुडियो नं दु, थौंकन्हय् ब्लुबेरी धकाः। अले स्टुडियोय् भचा भचा रेकर्डिङ, अले महिनाय् छगू निगू चाहिँ लाइभ कन्सर्ट जुयाच्वंगु दु। धाःबलय् परफर्मेन्सय् छिगु पति थःगु लजगाःपाखे चाहिँ छिगु दिं न्ह्यानाच्वंगु दु। हजुर। छि थौंकन्हय् थन नेपालय् दी कि? जि नेपालय् दु, मोहनी नं स्वन्ति बिचय् चाहिँ नि युके चाहिँ प्रोग्राम जुइ थें च्वं, छाँटकाँट जुइच्वंगु दु। अले कन्फर्म हे चाहिँ मजूनि, तर 90% चाहिँ उखेपाखे चाहिँ जिगु सोलो प्रोग्राम चाहिँ जुइ चाहिँ छाँटकाँट चाहिँ दु युके। थन चाहिँ नि 4 गते चाहिँ नि एपिआई कलेजय् चाहिँ नि फंक्सनय् चाहिँ नं छगू सो दु। व चाहिँ 4, त्यो चाहिँ नि मेगु हप्ता। हजुर, नापं छिं आपालं कन्सर्टत, ज्याझ्वःत याना वयाच्वनादीगु दु नेपालय् नापं अप्वः थें यानाः पिने, पिने, दैनि देशं पिने ज्याझ्वःत यानाच्वनादीगु थें च्वं। अय् जूगुलिं चाहिँ छि चाहिँ उखे पिने च्वनाच्वनादिल धकाः बिचाः यानाच्वना। पहिला दक्व मनू कन्फ्युज जुयाः नं जिगु ज्या यक्व, जिगु ल्हातय् मलाःगु कारण छ, मनूतय्सं यक्व सोचे कि पिने प्रोग्रामय् दइ ला, पिने प्रोग्रामय् दइ ला धकाः चाहिँ दक्वलिं कन्ट्याक्ट नं मयाः। न्हापा चाहिँ नि जि यक्व पिनेपाखे यक्व वना। तर कोरोना जुल, कोरोना बाद चाहिँ थुके 2 वर्ष मानं मरु जुयाः चाहिँ भचा नि पिने वने चाहिँ 3-4 वर्ष जिगु चाहिँ ग्याप जूगु दु मला। अले उलेंछें चाहिँ थन नेपालय् टाकटुक टाकटुक प्रोग्राम यानाच्वना, टाकटुक रेकर्डिङ यानाच्वना, थथे मेगु, मेपिनि मेगु। अले न्हापा चाहिँ नि थ्व कोरोना न्ह्यः चाहिँ लगातार सालय् छकः निकः चाहिँ नि पिने चाहिँ नि वनाच्वना प्रोग्रामया लागि अमेरिका, युरोप। आः थ्व कोरोना बाद चाहिँ नि जि चाहिँ वनु मरुनि। आः थ्व काठमाडौंलय् दु, नेपालय् दु। अच्छा। नापं छि थथे दैनि पिने यक्व डिमान्ड जू, नापं पिने ज्याझ्वःत परफर्मेन्स यक्व यानादी कारण चाहिँ छि आपालं कोलाबोरेसन यानादी, उके कारण हे खः धायेफइ। आपालं दैनि परफर्मेन्स कोलाबोरेसन पाखे यानादी, अथे जूगुलिं खः। कोलाबोरेसन मतलब? कोलाबोरेसन धायेबलय् संघ संस्था नाप, नाप ब्यान्डपिं नाप कोलाबोरेट याना छि परफर्म यानादी, उके कारण खः। ए, मखु, जिगु चाहिँ नि सोलो परफर्मेन्स चाहिँ जिगु सोलो अनिल शाही धकाः, अले जिगु चाहिँ नि म्युजिसियनत दु पासापिं प्यम्ह न्याम्ह। ग्रुपय् चाहिँ नि गबलें अनिल शाही धकाः चाहिँ नि माया मन्त्र धकाः चाहिँ नि जिगु ब्यान्ड खः, ग्रुप खः। उके परफर्मेन्स यात। हजुर। नापं छिपति सुरुइ थेक लुमंके माःसा गुकथं छिपति थ्व संगीत क्षेत्रय् छिगु पलाः न्ह्यात, गथे यानाः चाहिँ सुरुवात जुल? जि मचाबलेंनिसें जिगु त्वाः चाहिँ बुरांख्यः खः। अन मचाबलेंनिसें सांस्कृतिक प्रोग्रामत जुइ। अले प्रोग्रामय् चाहिँ जिगु सिनियर दाइपिं, सिनियर दाइपिं नुछिरत्न, बालकृष्ण, अले जिगु दाइपिं जुल, काका जुल, इमिसं चाहिँ गिटार गिटार थाना चाहिँ म्ये हालेगु। अले व लय्‌लय् मचाबलेंनिसें वं, वं, अले जिं नं भचा भचा थाय् सय्‌का चाहिँ नि, अले संगीत सम्मेलन याना प्रोग्राम याना चाहिँ अथे वना। लिपा उकी बाद चाहिँ नि भचा तःधि जूबलय् चाहिँ नि मेगु गजलया ग्रुप सुरज श्रेष्ठ, धीरेश श्रेष्ठ, शक्ति थापा, व पासापिं नाप चाहिँ नि, जिं चाहिँ नि लाइभ परफर्मेन्स, उबलय् चाहिँ नि थथे रेकर्डिङ थें धइगु चाहिँ नि मरु, लाइभ परफर्मेन्स बी खः। अले टोल टोलय् लाइभ परफर्मेन्स बिया चाहिँ नि करियर चाहिँ न्ह्यःने छ्वया। जि चाहिँ नि पहिला चाहिँ नि मचाबलय् बाँसुरी बिसुरी मादल मिदल थाय् जुल। अले 12-13 वर्ष जूबलय् चाहिँ नि गिटार चाहिँ नि थाय् चाहिँ नि हानं इन्ट्रेस्ट जागे जुल। अले 12 वर्ष उमेरय् चाहिँ हानं गिटार थाना चाहिँ नि याना चाहिँ नि न्ह्याका च्वनागु थें। धाःसा छि मचांनिसें चाहिँ संगीत ख्यलय् लाकां तुं जुल। मचांनिसें खः। जि होस सम्हालेबलय् चाहिँ थ्व संगीत ख्यलय् पलाः तयागु खः। हजुर। थुबलय् छिं गुलि तक संगीतय् उ इलय्, आः थौंकन्हय् ला जुइ जुल मला, उ इलय् मचाबलय् चाहिँ गुलि तक संगीत ख्यलय्, दैनि सांगीतिक माहौल चाहिँ छिं गुलि तक दइ? उबलय् संगीत माहौल धइगु सिनियर दाइपिं नं उबलय् दक्व संगीत सम्मेलनय्, संगीत सम्मेलन धइगु चाहिँ नि टोल टोलय् दबू दय्‌काः चाहिँ नि अन सांस्कृतिक कार्यक्रम 2-3 घण्टा जुइ। अले अय् चाहिँ सिनियरतय् स्वयेबलय् जिमिसं नं अले बिचय् बिचय् भाग कायेगु छु, संगीत सम्मेलन नां छु का भाग कायेगु। न्हापा अन सिनारियो, म्युजिकल सिनारियो धइगु अय् नि खन। ततःधंगु स्टेज, थन पोखराय् प्रोग्राम जुइगु, धरान प्रोग्राम जुइगु, विदेशय् प्रोग्राम धइगु चाहिँ नि खास पटक्कै मरु मला। अले गुलि नं जुइ, थथे टोल टोलय् भुरेंखेल जुल धाल, मरुइ जुल धाल, बसन्तपुरय् जुइ धकाः धाल, भोंसिक्वय् जुइ धकाः धाल। अले अय् टोल टोलय् चाहिँ संगीत सम्मेलन चाहिँ थथे क्लब क्लबं याइबलय् चाहिँ नि भाग काल। अले प्लेटफर्म धइगु हे संगीत सम्मेलन जक, दबूलय् चाहिँ नि च्वनाः म्ये हालेगु। दबू धइगु मतलब चाहिँ दबू प्याखं मखु कि, स्टेज दय्‌कल, संगीत सम्मेलन दय्‌कल, टोल टोलपिं थ्यनाः चाहिँ प्र्याक्टिस। गबलें गबलें चाहिँ जिमिसं नं आयोजना याना, भुरांके ल्याय्म्ह पुचः धकाः चाहिँ नि जिमिसं नं प्रोग्राम आयोजना चाहिँ नि, नं प्रोग्राम याना। आः थःम्हस्यां यानागु प्रोग्रामय् चाहिँ यक्व म्ये हालेगु दत, यक्व थायेगु दत। मेमेगु टोलय् वनेबलय् चाहिँ छपु म्ये, निपु म्ये जक मौका बीके। अच्छा। धाःबलय् उकथं चाहिँ विशेष यानाः चाहिँ दबू प्याखं, स्टेज परफर्मेन्स पाखें चाहिँ झी पति संगीत चाहिँ ख्यलय् चाहिँ पलाः न्याःगु जुल। खः, खः। Live performance. अले छेँ गुलि तक सांगीतिक माहौल जुइ छेँ दुने? छेँ नं टोलय् सांगीतिक माहौल खः। ककपिं नं मेमे आलिउ रहर खइ। अले छेँ नं बा मांपिसं, बानं टेप रेकर्डर 24 घण्टा म्ये हाय्‌की। अले व सांगीतिक माहौलय् दु छेँ नं। धाःबलय् दैनि, छेँ नं सांगीतिक माहौल नापं छितः नं थ्व संगीत ख्यलय् इन्ट्रेस्ट दुगुलिं चाहिँ झन अःपुल जुइ थ्व संगीत ख्यलय् वयेगु निंतिं चाहिँ। अःपुल। माहौल थय्‌का, माहौल धयाः चाहिँ न्हापा मचाबलय् मांबौपिन्त भचा चाहिँ नि, यक्व जक म्युजिक थानाच्वन कि नं भचा वरि जुइ मखु ला, चिन्ता जुइ। अले उबलय् अपर्च्युनिटी नं एकदम खास अवसर यक्व मरुनि। झीगु चाहिँ नि, व कारणं चाहिँ नि छगू मेगु खँ जुल, तर चाहिँ नि संगीतय् थाल अथे धकाः चाहिँ तःधंगु चाहिँ विरोध चाहिँ मरु। धाःबलय् फुल सपोर्ट चाहिँ दु जुल छिपाखें। फ्यामिली सपोर्ट दु, फ्यामिली सपोर्ट कारणं हे थौं जि संगीत वने चाहिँ नि, जिं कमाइ याना नकेमाः धइगु चाहिँ नि मचाबलय् चाहिँ जि कान्छाम्ह काय् नं जुल। दाइपिन्सं चाहिँ नि भचा भचा ज्या यानाब्यूगु जुल छेँ, अले जि कान्छा नं जूगु कारणं चाहिँ नि, द चाहिँ नि भचा फ्री दुगु कारणं चाहिँ नि संगीतय् चाहिँ नि जिं चाहिँ पलाः न्या। हजुर। धाःबलय् थुकथं धाःबलय् थुइक थौं लुमंकेबलय् चाहिँ छिगु निंतिं चाहिँ थ्व दैनि प्रेरणाया स्रोत अथवा इन्स्पिरेसन चाहिँ सुयात लुमंकादी, छुकियात लुमंकादी? सुं खः या सुं छिपाखें व्यक्ति? इन्स्पिरेसन या टोलय्‌पिं दाजुभाइ, ज्यू व साथ ब्यूपिं पासापिं, कका, अले बा, मां, मखु ला, अले परिवार दाजुकिजापिं, दाजुपिं, फ्यामिली, पिं दक्वसिनं जिं चाहिँ नि इन्स्पिरेसन चाहिँ बीमाः। जिं डेफिनेटली जि चाहिँ नि भचा फ्युजन जनर जूगु कारणं चाहिँ नि मचांनिसें वेस्टर्न नं यः, इस्टर्न नं यः, दक्व टाइप म्युजिक यःगु कारणं चाहिँ विभिन्न, जिं पर्टिकुलर गुरु धयागु चाहिँ नि विभिन्न मनूत चाहिँ संगत चाहिँ नि जिं यक्व याना मखु ला, गुलि चाहिँ नि कारणं चाहिँ अयापिं पासा नं स्यना दु। तर टोलय्‌पिं दाजुभाइपिं, ककापिं, अले पासापिं, इमिपाखें नं तःधंगु चाहिँ नि इन्स्पिरेसन चाहिँ मिले। नापं मेगु छता न्यने वास्ता वः मला। छि थ्व संगीत ख्यलय् झायादी धुंकाः थुकथं चाहिँ अरू छाय् चाहिँ थ्व गिटार ल्ययादियागु चाहिँ छु कारण, विशेष कारण, छु अय् पति दैनि, छु अनुभवत पाखें खः कि छु खना चाहिँ थ्व गिटार ल्ययादियागु? मेमेगु बाजा अब ज्वना नं थाकु मला, तबला तिबली कंगु किंगु थाय्‌बलय् गबलें व स्ट्यान्ड स्ट्यान्ड नं गय् जुइ, रंग रंग नं उडे जुइ। गिटार एकदम चिल्लो मला, थाकु झुन्यान दबलय् नं न्ह्याबलें गिटार स्वयेबलय् एक फ्यासिनेट जुइ नि, गय् बांलाः इन्स्ट्रुमेन्ट थ्व, एक ब्वकाय् नं अःपु मला, अले बडी नं पुरा सेप नं एकदम गिटार चाहिँ नि एकदम बाजा स्वयाः सिक बांलाः थें च्वना चाहिँ नि द चाहिँ नि। अले गिटार हरेक जनर म्युजिकय् नं दु नि, लोकय् नं थाःसां मिले जू, झ्याउरय् थाःसां नं मिले जू, अले पपय् नं मिले जू, रकय् नं मिले जू, अले भेरिएसन नं एकदम दु कारणं चाहिँ नि, व पाखें चाहिँ फ्यासिनेट जू, अय्‌नं चाहिँ नि जिं गिटार चाहिँ नि नाप क्लोज जू थें च्वं का जिं चाहिँ। अले वरिपरि नं व दाइपिं नं दक्व गिटार थाइपिं हे लात छु, व कारणं नं भचा भचा अथे जू थें च्वं। धाःबलय् छिं गिटार चाहिँ गुकथं सय्‌कादिया, दैनि सय्‌केबलय् गुलि तक थाकुल व अनुभव लुमंके माःसा? पहिला टोलय् जि मचाबलय् सिनियर दाइपिन्सं, ककपिन्सं गिटार थाइगु खः। जि ला चिधंगु नि, आः 5-6 वर्ष अब गिटार थायेगु चान्स हे मरु, ल्हाः हे मला, सिक्क चिधं जुइ। अले द मादल जक थाकु, कंगु जक थाकु, चिधं रि, इपिं पत्ता नं रि। अले कंगु थाता मादल थाल, अले बाँसुरी चाहिँ द तसकं रहर, बाँसुरी बिसुरी। अले भचा तःधं जूबलय् चाहिँ नि, अले व गिटार खंके द अब ग्याः बांलाः बाजा थें च्वना चाहिँ नि, अले न्ह्याबलें गिटार चाहिँ नि एक चाहिँ नि इपिं मदइबलय् टाइमय् चाहिँ नि थाना चाहिँ नि, अले द चाहिँ नि थ्व बिस्तारै गिटार पाखे चाहिँ नि प्रेरित यात। गुकथं छिं सय्कादिया गिटार चाहिँ, छिं थःम्हं सय्कादिया खः कि? पहिला ला, पहिला काका व छम्ह बालकृष्ण खड्गी, थमेलय् ज्वेलरी सप आः दु मला। वय्कःया अब म्युजिकय् चाहिँ लगे मजुल बालकृष्ण खड्गी। अनं वया चाहिँ नि काका जुल शत्रुघ्न शाही। अले इपिं चाहिँ नि गिटार चाहिँ नि थानाच्वनी चाहिँ खः। अले इमिके भचा भचा चाहिँ नि थःगु चाहिँ नि फिल्ड कयाः चाहिँ नि लिपा चाहिँ नि जिं चाहिँ नि विभिन्न टिचरत मला गन गन उबलय् चाहिँ नि सु सु टिचरत दु। नेपालय् सिबी छेत्री दु, अले छम्ह वेस्टर्न स्यनीम्ह अमेरिकन छम्ह नापलात। अले इमिगु पाखें चाहिँ नि भचा ज्ञान काका, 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 गिटार चाहिँ जिं याना चाहिँ नि स्यनाके पहिला स्टार्टिङ फेजय्। लिपा ला यक्व यक्व भास्ट अध्ययन जुल, मरु, अब खँ ल्हाना साध्य मरु। नापं छि थ्व वेस्टर्न क्लासिकल नाप, विशेष यानाः क्लासिकल विषय कयाः छिं ब्वनादीगु खः मला। नापं आः छि उके SOAS पाखें ग्लोबल म्युजिक ला ब्वनादीगु जुल। नापं थन काठमाडौं प्लस बनारसी दीबलय् क्लासिकल म्युजिक ब्वनादीगु नि। गुकथं चाहिँ कनेक्ट याये फयाच्वंगु दु छि आः थौंकन्हय् थानादीगु पति थ्व गिटार पाखें, छिगु पति म्युजिक पाखें गुलि नं छि कम्पोज यानादी, गुलि तक छि क्लासिकल म्युजिक पाखें दी कि गथे दु? मखु, जि फ्युजन जनर खः। जि स्यनेत दक्व इस्टर्न क्लासिकल, वेस्टर्न क्लासिकल मला। स्पेसली इस्टर्न क्लासिकल चाहिँ नि पहिला स्यना। अनं वया चाहिँ नि भचा भचा वेस्टर्न क्लासिकल चाहिँ नं स्यना। लिपा जि चाहिँ नि लन्डनय् बेलायत राजदूत सिंहबहादुर बस्नेत चाहिँ नि लन्डनय् सःता चाहिँ नि एम्बेसीय्, रोयल नेपाल एम्बेसी लन्डनय् चाहिँ नि कोठा बिया चाहिँ नि 6 वर्ष तक 3 महिना थन च्वने, 3 महिना अन च्वने हिसाबमा चाहिँ नि याना चाहिँ नि सःतल मला। अले अन वंबलय् अले एम्बेसी ला, एम्बेसी पावर नं यक्व दी, एम्बेसी चाहिँ नि अले सोआस धइगु चाहिँ नि SOAS, School of African Studies धाःगु थासय् म्युजिक चाहिँ नि अन दक्व चाहिँ नि सोआस युनिभर्सिटी स्यनीगु खः मला, वेस्टर्न म्युजिक। अले अन चाहिँ नि याना चाहिँ नि जिगु चाहिँ नि संगत जुया चाहिँ नि अले एम्बेसडर रिकमेन्ड याना चाहिँ नि अन भर्ना यानादिल। याना चाहिँ नि संगीत चाहिँ नि उ कथं चाहिँ नि जि चाहिँ नि डिफरेन्ट जनर चाहिँ नि म्युजिक, स्पेसल पहिला क्लासिकल, इस्टर्न क्लासिकल जुल। अले लिपा चाहिँ नि जि विदेश विदेशय् लन्डन अथवा वंबलय् चाहिँ नि विभिन्न फ्युजन म्युजिक चाहिँ नि इन्ट्रेस्ट जुया वन। नापं छि आः थौं तकया पति अनुभव छि कनेबलय् मला थुकिया झ्वलय् संगीतयात गुकथं व्याख्या यानादी, नापं थ्व संगीतया व्याख्या यायेगु झ्वलय् चाहिँ नेवाः संगीत नाप गुकथं कनेक्ट जुयादी? नेवाः संगीत? छि थौं तकया अनुभव पाखें चाहिँ छि संगीतयात छि थःम्हस्यां व्याख्या यायेमाःसा, छि व्याख्या यायेमाःसा गुकथं यानादी, प्लस छि चाहिँ नेवाः संगीतयात चाहिँ गुकथं थःत कनेक्ट यानादी? संगीत ला महासागर विद्या जुल, थ्व चाहिँ नि छगू जिगु हबी बिकेम प्रोफेसन नं जुल, अब छगू जिगु लकी नं जुल। अले व कारणं चाहिँ नि थुके चाहिँ नि संगीत जिं डेभलप यायेत चाहिँ नि करियर दयेकेत चाहिँ नि छगू मदत जुल। नेवाः पाखे चाहिँ नि आः चाहिँ जि पहिले पहिले यक्व नेवाः थानात चाहिँ नि याये मखं। आः वया बिस्तार बिस्तार नेवाः म्ये नं जिं चाहिँ नि रेकर्ड याना हयागु दु, नेवाः म्ये नं भचा भचा पिकाना हयागु दु। आः चाहिँ नि नेवाः नाप चाहिँ नि विभिन्न नेवाः प्रोग्रामय् वना नेवाः ख्यलय् च्वंपिं मनूत नाप चाहिँ नि, इमिगु नाप चाहिँ नि मिटिङ याना, इमिगु नाप चाहिँ नि कोलाबोरेसन याना चाहिँ नि न्हू न्हू म्येत चाहिँ नि पिकाना चाहिँ नि नेवाः फाँट याना चाहिँ नि नेवाः फाँट, नेवाः म्ये संगीतय् धुकुतिइ नं छुं चाहिँ नि भर यायेगु चाहिँ नि जिगु उद्देश्य चाहिँ नि आः चाहिँ नि सुरु जुइ धुंकल। हिमापा, छि छम्ह कम्पोजर नं जुयादी, मला, म्युजिक कम्पोज या, अरेन्ज नं यानादी। थुकिया झ्वलय् छि दइनि धइपति अनुभव कनादी माःसा गुकथं कनादी? गुकथं कम्पोज या, छिपति प्रोफेसन मध्ये छगू चाहिँ गुकथं सुरु जुल? एरेन्जमेन्ट याःगु थ्व त क्वः, जिगु फर्स्ट एल्बम पिरित बिना धकाः चाहिँ जिं छगू नेपाली एल्बम पिकाना जुल। वया दौरानय् चाहिँ नि एरेन्जमेन्ट याःगु नं बिस्तारै बिस्तारै सय् वन, रेकर्डिङ याःगु नं सय् वन, गय् गय् याना याये धकाः चाहिँ नि बिस्तारै बिस्तारै थय् नि खः नि। आः थन वन, लिपा मुम्बईलय् नं एकदम जो फिल्म संगीत यानाबलय् चाहिँ अन नं अनुभव दत मला। आः थन नं विभिन्न सःपिं सिनियरत, जुनियरत, पासापिं दक्व दक्व याना चाहिँ व दक्व एरेन्जमेन्ट गय् याना याःगु गथे याना, व परिस्थिति मला, व माहौल, व आवश्यकता, व स्ट्रगल, दक्व व स्ट्रगलं चाहिँ नि अटोमेटिक हे स्यनी छु। हमेसा थय् स्यने दे, थय् स्यने धकाः सिकें। व ललं वं चाहिँ गुलगुलि याना वन, उलि उलि चाहिँ नि अनुभव चाहिँ नि दया चाहिँ नि सय्‌काना वनी। संगीत जक मखु, हरेक फिल्डय् अथे थें च्वं जिगु बिचारय्। तर झीसं चाहिँ नि गुलि नं खँत सय्‌केबलय्, सीकेबलय्, खय्‌त ला गबलें नं छुं नं खँ सय्‌क्यु सीक्युलिं गबलें नं सिधइ मखु धकाः धाइ नि मला। अथे जुयाः आः छि गिटार छि थःम्हस्यां सय्‌कादिल, मला, नापं थीथी गुरुपाखें नं सय्‌कादिल। थथे सय्‌क्यु झ्वलय् दइनि आः चाहिँ जि पर्फेक्ट जुल थें छि ताय्‌कादियो गबलें खः मला? नापं व इलय् चाहिँ छिपति फर्स्ट कम्पोजिसन, फर्स्ट छि थःम्हस्यां कम्पोज अरेन्ज यानादियो फर्स्ट छिपति प्रोजेक्ट लुमंके माःसा गुकथं लुमंकादी? कम्पोजिसनय् चाहिँ नि फर्स्ट एल्बम चाहिँ नि पिरित बिना खः। अले न्हापा भजन सागर धकाः चाहिँ नि नेवाः चाहिँ नि एल्बमय् चाहिँ नि सुरु सुरु फेजय् चाहिँ नि होल नेवाः एल्बम भजन सागर धाःपति केलगलय् च्वंम्ह जवाहरलाल धाःम्ह चाहिँ नि उस्तादी दक्व जिं चाहिँ नि एरेन्जमेन्ट जिं यानाब्यू। उके चाहिँ नि बांबांलाः म्ये चाहिँ नि नं पिकाना, अबलय् चाहिँ नि जिं नेवाः भजनय् चाहिँ नि एकदमै 10 वटा म्ये चाहिँ नि 10पु म्ये चाहिँ नि हमेसा म्ये एरेन्जमेन्ट नं। लुमंके माले भजन सागर मला। छु लुमंके माले, भजन सागर फर्स्ट नेवाः एल्बम चाहिँ नि जिं यानागु चाहिँ व लुमं। अले फर्स्ट जिगु एल्बम पिरित बिना यौवन जुल। अन फिल्म ला आः जिं यक्व फिल्म याना। सुरु फेजय् चाहिँ थुपिं हे खः। आः मचाबलय् स्टेजय् थानु, या थानु, ला यक्व दय्‌त, तर एरेन्जमेन्ट खतं चाहिँ जिं यानागु चाहिँ। धाःबलय् छिपति फर्स्ट प्रोजेक्ट चाहिँ अफिसियल, छि फर्स्ट प्रोजेक्ट चाहिँ भजनपाखें खः। फर्स्ट चाहिँ नि, जिं चाहिँ नि, उके चाहिँ नि, जिगु एरेन्जर धकाः नां च्वःगु हे भजन सागर धाःपति। व केलगलय् च्वंम्ह चाहिँ नि, छम्ह नांजाःम्ह चाहिँ नि, जवाहर धाःम्ह चाहिँ नि, व छम्ह गुरु थें जाःम्ह मनू, मला, एकदम सम्मानित। वय्‌कःया एल्बमय् चाहिँ जिं चाहिँ नि महिनौं दिन जिमिसं प्र्याक्टिस याना चाहिँ नि, व एल्बम चाहिँ पिकानागु खः। व नेवाः भजन का व। अच्छा। न्हापा छिपति थ्व 15 वर्षया अनुभव दुने छि आपालं टाइटलत छि कयादिल मला। थुकिया छगू चाहिँ फ्युजन गिटारिस्ट धकाः म्हसीके फइ। नापं छितः सुल्तान अफ स्ट्रिङ्स धकाः म्हसीके फइ। थुकथं चाहिँ विशेष यानाः थ्व सुल्तान अफ स्ट्रिङ धकाः पति टाइटल चाहिँ छि गुकथं प्राप्त यानादिल मला? गुकथं चाहिँ छि थ्व टाइटल होल्ड यानादिल? जिं गुंगू फ्युजन एल्बम लिकानाबलय् व गुंगूलय् छगू छगू नेवाः धुन चाहिँ जिं न्ह्याबलें थाय् थाना। गुंगूलय् राजामती थाना, गुंगूलय् चाहिँ व छु कलि थ्व छु कलि थाना, गुंगूलय् सिरि सिरि फसं वाला चाहिँ छगू फ्युजन चाहिँ नि, नेवाः फ्युजन चाहिँ नि जिं मत्वः का। उके चाहिँ जिं हरेक एल्बमय् चाहिँ नि traditional music, classical music, fusion music, अले fusion music, traditional music, traditional चाहिँ झीगु नेवाःतय् म्ये चाहिँ बांलाः छुट्टा त मला, व याना। अले छि छु न्यनादिल नकतिनि? थ्व सुल्तान अफ स्ट्रिङ्स टाइटल। हजुर। टाइटल चाहिँ नि, जिगु चाहिँ छकः चाहिँ वेभ म्यागजिनं चाहिँ नि अन्तर्वार्ताया लागि चाहिँ सिंगापुरय् चाहिँ छम्ह ल्यासीम्ह अथे 20-22 वर्ष दुम्ह चाहिँ नि अन्तर्वार्ता काःगु। अले अन्तर्वार्ता काःबलय् चाहिँ नि सिधा अफिसय् अन्तर्वार्ता मकासे व मिसा मचां चाहिँ नि, छौं गन कन्सर्ट जुइ, अन वयाः चाहिँ जिं छौं अन्तर्वार्ता काये वये धकाः धाल मला। अले वहे दिनय् चाहिँ नेवाः एब्सोल्युट बारय् चाहिँ छगू स्पेशल क्रिसमस खः ला छु प्रोग्रामय् चाहिँ नि सो जुइत्यंगु, अन हे वा धकाः धइबलय् अन हे वल। अन वया चाहिँ नि अले वं चाहिँ नि कफी छगू त्वनाः चाहिँ जिं दक्व परफर्मेन्स स्वयाः चाहिँ नि अले व मिसाम्ह पत्रकारं चाहिँ नि दक्व स्वये धुंकाः चाहिँ नि लास्टय् चाहिँ नि वं the title चाहिँ नि the Sultan of strings धकाः चाहिँ टाइटल वं ब्यू खः। व चाहिँ नि गुगलय् नं दु। व बिल। अले वं चाहिँ नि टाइटल बिल। द चाहिँ नि व टाइटल खास छुं मतलब मरु मला। खास जिमि गिटार अलवेज छम्ह न्ह्याबलें विद्यार्थी चाहिँ ताय्‌काः जिं थथे तुं। न्ह्याबलें अब सुल्तान बादशाह धइगु चाहिँ द चाहिँ नि खास द व जिं ब्यू टाइटल नं मखुत। अले जिं चाहिँ नि छकः सोलो प्रोग्राम 2013 य् चाहिँ नि मिडिया ल्यान्डय् चाहिँ जिं कन्सर्ट सोलो याःबलय् अनिल शाही लाइभ इन कन्सर्ट तयेबलय् कि छु तयेबलय् धकाः चाहिँ नि इमिसं चाहिँ नि एकदम सल्लाह याःबलय् चाहिँ नि अब गुगलय् चाहिँ नि इमिसं चाहिँ नि रिसर्च याःबलय् चाहिँ नि the Sultan of strings धकाः चाहिँ च्वयातःगु चाहिँ नि खना मला। अले खंबलय् चाहिँ नि थ्व टाइटल तयाः चाहिँ नि छगू सोलो प्रोग्राम याये धकाः धाःबलय् चाहिँ नि व टाइटल तयाः प्रोग्राम याःबलय् अब जिं नां तये जुल छु। अले उबलय् चाहिँ नि मनूतय्‌सं सुल्तान अफ स्ट्रिङ्स, सुल्तान अफ स्ट्रिङ्स चाहिँ फोटो खिचाःसां मनूतय्‌सं चाहिँ नि विथ सुल्तान अफ स्ट्रिङ्स धकाः चाहिँ तल। अले व छगू चाहिँ नि मनूतय्‌सं रेस्पेक्ट यानाः ब्यूगु चाहिँ नि नां जुल। तर जिं थःथःम्हस्यां चाहिँ नि तयेगु चाहिँ नि व टाइटल चाहिँ मखु। एज अ रेस्पेक्ट कथं चाहिँ छिपति ज्यायात रेस्पेक्ट या प्लस रिकग्निसन कथं चाहिँ सुल्तान अफ स्ट्रिङ्स छिगु निंतिं टाइटल जुल। व ला, व मिसाम्ह पत्रकार जुन सिंगापुर वंम्ह, वं फर्स्ट टाइम टाइटल ब्यूगु खः। वय्‌कःयात नं एकदम आभारी नं खः। तर the title दःसां मदुसां, सायद the title मब्यू खःसां नं जिं मेहनत वये जुइ, टाइटल ब्यू खःसां नं मेहनत वये जुइ। थुनापं छि आपालं परफर्मेन्स यानादीगु दु, मला थीथी कथं परफर्मेन्स यानादीगु दु, सोलो परफर्मेन्स निसें थीथी परफर्मेन्स यानादीगु दु। थथे परफर्मेन्स याःबलय् या झ्वलय् चाहिँ दनि, थौं तक नं सदां लुमंच्वनीपति, लुमंके मफुइपति, छुं अय् मोमेन्ट्स, छुं अय् इभेन्ट्स अथे दु? अय् इभेन्ट लुमंकेमालीबलय् चाहिँ नि, the first time millennium डोम धाःगु चाहिँ 2000, थौं चाहिँ 24 वर्ष न्ह्यः लन्डनय्, व लन्डनय् डोम बने जूसा मिलेनियम डोम धकाः। उबलय् थथे युट्युब, थथे छु धाइ, फेसबुक, मिडिया त, हजुर। सोशल मिडिया त थथे छुं हे प्लेटफर्म मरु। अले अन चाहिँ नि मनूतय्‌त एन्टरटेनमेन्ट बी धकाः चाहिँ नि व टाइमय् अन दुहां वनेत 4000 उलि ध्यबा पुलेमाः नि, या ठीक हे। अले व डोमय् चाहिँ नि दुहां वन कि, त द धायेमास्ति, आः थौंकन्हय् न्हू न्हू एपय् चाहिँ मनूतय्‌त बुरा नं यानाबी, यङ नं याइ नि। व 25 वर्ष न्ह्यः लन्डनय् चाहिँ नि व डोमय् चाहिँ छगू थ्याःगु क्यामेरा व अन सेट यातःगु मला। अन ठ्याक्कै 60 वर्ष दयेबलय् गय् जुइ, 40 वर्ष दयेबलय् गय्, 20 वर्ष दयेबलय् गय् जुइ, उबलय् व टाइम चाहिँ अन दु का। अले व डोमय् चाहिँ नि, अन हे डोमय् चाहिँ नि, अले ठ्याक्क चाहिँ नि नेपाल्स डे धकाः चाहिँ नि, बुद्ध जयन्ती खुन्हु चाहिँ नि थन टुरिज्म बोर्ड व नेपाल एम्बेसी लन्डनय् मिले जुयाः चाहिँ नि डाक्टर सिंहबहादुर बस्नेतजी एम्बेसडर उबलय् व टुरिज्म बोर्ड मिले जुयाः चाहिँ नि अन नेपाल्स डे धकाः प्रोग्राम याःबलय् चाहिँ नि अले विश्वय् चर्चित चर्चित कलाकारतय्‌सं व डोमय् चाहिँ तःधंगु स्टेडियमय् चाहिँ नि अन परफर्मेन्स याःगु टाइमय् चाहिँ नि जिं नं अन परफर्मेन्स यानागु टाइमय् चाहिँ नि, नेपाली परफर्मेन्स धकाः धाःबलय् नेपाली झन्डा व दौरा सुरुवाल पुनाः चाहिँ नि अन परफर्मेन्स यायेमाः मला। आः जि गिटार थानाः गिटार परफर्मेन्स याःबलय् तपुलि छखे, अब दौरा सुरुवाल जिं पुने बानी मरु मला। पुने बानी मरु, प्रोग्राम सुरु जुइना 15 मिनेट जक बाकी दनि। जि थन अन ठ्याक्क अन 5 बजे प्रोग्राम सुरु, 4:30, 4:45 जुइगु ड्रेस मपुनि, साउन्ड टेस्टय् टाइम लगे जुल। हत्तन पत्तन व ड्रेस चेन्ज थाय् मनूबलय् चाहिँ नि, व झी चाहिँ नि व दौरे चाहिँ नि पुठो धाइ नि, पुठो। हजुर। पुठो थन, पुठो चाहिँ नि थन चुइमाः मला। व चाहिँ पुठो चाहिँ नि क्वय् छिने बिया छु। हथाय् क्वय् छिने बिया। लिपा स्टेज अन सिधा दने त्यनीबलय् चाहिँ नि पुरा दने थाकु थें जुल नि। अले दकलय् सिक्क अटस बटस च्वना चाहिँ नि, अय्‌नं ला पर्फर्मेन्स याये ला मजिल, अले सुरु सुरु क्वहां वया चाहिँ नि, अले व दौरा पुना चाहिँ नि, अले जिन्स पुनातयागु बलय् मला, व दौरा सुरुवाल पुनातयागु, सुरुवाल पुनातयागु सिक्क असहज जुया चाहिँ नि, अले सुरुवाल त्वःता चाहिँ जिन्स प्यान्ट न्ह्याना चाहिँ नि, व च्वय् चाहिँ दौरा पुना, अले क्वय् चाहिँ जिन्स पुनाबलय् चाहिँ झन् म्युजिक नं फ्युजन, अले ड्रेस नं फ्युजन जुल। ड्रेस नं फ्युजन। व चाहिँ गबलें ल्वःमनी मखु का। तसकं न्ह्यइपुसे पति मेमोरी सेयर यानादिल, यक्व यक्व सुभाय्। नापं आः थथे दइ नि, थथे विशेष यानाः वेस्टर्न म्युजिक त, छिगु बिचारय् चाहिँ मला वेस्टर्न म्युजिक पाखें चाहिँ, अर वेस्टर्न इन्स्ट्रुमेन्ट पाखें चाहिँ गुकथं चाहिँ नेवाः म्युजिक त, नेवाः संगीत त चाहिँ इन्ट्रोड्युस अर प्रमोट जुइ थें झी ताय्‌कादिया, जुइ कि मजुइ, जूसा गथे यानाः गुकथं जुइ थें च्वं छिगु बिचारय्? थ्व छगू बांलाःगु क्वेसन दु, पुलांगु चाहिँ नि खँ चाहिँ रिमाइन्ड यानादिसँ, यानाबिल। ब्रिटिश पासापिं आः जिं उबलय् यक्व, आः चाहिँ जिं प्र्याक्टिस एकदम न्हापा ला प्रत्येक 3-3 महिना वनाच्वनी। अले ब्रिटिश छगू म्यागजिनय् चाहिँ जिं अन्तर्वार्ता चाहिँ नि छापय् जूबलय् चाहिँ नि अले उके चाहिँ टाइटलय् चाहिँ नि अयाः चाहिँ नि व लाइन चाहिँ नि पञ्चिङ लाइन हे हो। अले अब उके चाहिँ जि चाहिँ नि इङ्ग्लिसं जुल व मला। इङ्ग्लिसं जुल, इङ्ग्लिसं जिं छु धाःसा नेवाः भाषां धया। अले अब फोरेन इन्स्ट्रुमेन्टं चाहिँ नि गय् यानाः चाहिँ थ्व नेवाः धुन थायेगु मला। गय् यानाः नेपाली धुन थायेगु धइगु चाहिँ नि व कन्भिन्स यायेत थाकुल छु इमित। छाय्‌धाःसा इमिगु स्केल नं मखु। इमिगु कर्ड फर्म्याट नं ठ्याक्क मिले मजू मला। अले इमिसं व title, it was very difficult to convince one could play Nepali music on foreign instrument धकाः चाहिँ नि व टाइटल हे पिकाः छु। अले व चाहिँ नि गय् धकाः धाःसा खः नं खः, it was difficult थें खः नि, गय् यानाः कन्भिन्स याये इमित मला। अब व लिपा बिस्तारै बिस्तारै चाहिँ नि इमित चाहिँ नि स्केल चाहिँ नि ठीक ठीक वंबलय् चाहिँ नि अले, तर गिटारया साउन्ड नेवाः धुन त पिहां वइबलय्, अब व छु गले, थ्व छु गले, तर साउन्ड चाहिँ एकदमै बांलाक पिहां वइ जुल छु। अले व अय् यानाः पिहां वःबलय् चाहिँ नि खैरेतय्‌त नं चाहिँ नि गय् लगे जुल धाःसा विदेशीतय्‌त नं, ओहो, थ्व गिटार इन्स्ट्रुमेन्ट चाहिँ नि थ्व रक जक मखु कि, थ्व वेस्टर्न क्लासिकल जक मखु कि, थथे थथे हरेक अरेबियन म्युजिक थाःसां, नेवाः धुन थाःसां, नेपाली धुन थाःसां, ग्याः बांलाः धइगु चाहिँ नि इमित नं चाहिँ नि बिस्तारै बिस्तारै अय् यानाः चाहिँ नि यक्व पर्फर्मेन्स उबलय् चाहिँ नि पिने यायां वंबलय् चाहिँ लिपा चाहिँ नि अय् यानाः चाहिँ इमित चाहिँ नि कन्भिन्स याये फत। उकिं चाहिँ छित न्यनादीगु क्वेसन बांलाः। फोरेन इन्स्ट्रुमेन्ट कयाः चाहिँ त्यो इस्टर्न म्युजिक चाहिँ गय् यानाः चाहिँ नि पोसिबल धइगु चाहिँ नि, उबलय् चाहिँ नि इमित कन्भिन्स यायेत चाहिँ नि थाला थाकुल सुरु सुरुइ। लिपा बिस्तारै बिस्तारै म्युजिक थ्यंगु वंबलय् चाहिँ नि इमित चाहिँ नि अन अःपुल। अच्छा। तब थुकी कन्टिन्यू यानाः मेगु न्ह्यसः चाहिँ मला। झीसं प्लस थ्व नेवाः थौंकन्हय् तक नं झीसं खनाच्वंगु दु। नेवाः म्ये, झीसं वेस्टर्न म्युजिक, वेस्टर्न इन्स्ट्रुमेन्ट त नं झीसं खनाच्वनागु दु मला। थुकिया झ्वलय् छिगु पति थःगु अनुभवपाखें नं, यदि छिगुपाखें अनुभव दुसा मला। नेवाः, छि गुलि नं कन्सर्ट, पर्फर्मेन्स यानादीगुलिं नेवाः म्युजिकय्, नेवाः म्ये वेस्टर्न इन्स्ट्रुमेन्ट पाखें अर वेस्टर्न म्युजिक मिक्स यानाः, फ्युजन यानाः छि पर्फर्म यानादियागु दु कि मरु? प्लस थुकी चाहिँ मौलिकता गुलि तक च्वनाच्वनी, मौलिकता गुलि तक खने दु, खने दइ? दु, जिं न्हाचः धाये नि, जिं गुंगू सोलो एल्बम पिकाः नं दु, इन्स्ट्रुमेन्टलय्, उके चाहिँ दक्व नेवाः म्ये जुल, नेपाली म्ये, लोकगीत म्ये जुल, दक्व चाहिँ जिं फ्युजन याना। गुलिं ब्लुज मिक्स याना दु, गुलिं ज्याज मिक्स याना दु, गुलिं स्पेनिस मिक्स याना दु। जिं माया मन्त्रं छेँ, रागमणि माया मन्त्र, एकोस्टिक फ्युजन, भैरवी फ्युजन तन्त्र, अन वया चाहिँ नि गिटार लाउन्ज, दक्व एल्बमय् चाहिँ अय् जिं चाहिँ फ्युजन याना। वेस्टर्न म्युजिक नाप चाहिँ नि फ्युजन याना। अच्छा। उके आः जिं राजा मती जुल, अच्छा। होली म्ये जुल, मला, अन वया चाहिँ नि वछु गली, थछु गली जुल, अले थ्व दक्व म्ये चाहिँ जिं चाहिँ नि विभिन्न वेस्टर्न म्युजिक नाप चाहिँ नि जिं फ्युजन याना। थथे फ्युजन यायेगु झ्वलय्, मला, नेवाः म्युजिक प्लस वेस्टर्न इन्स्ट्रुमेन्ट फ्युजन यायेगु झ्वलय् चाहिँ मौलिकता गुलि तक, नेवाः मौलिकता गुलि तक ल्यनाच्वनी थें च्वं छिगु बिचारय्? एन्ड खने दइ, नेवाः मौलिकता गुलि तक खने दइ? न्हापा सुरु सुरुइ चाहिँ नि अथे खः, तर चाहिँ नि धुन चाहिँ नि, तार बाजं धुन वयेबलय् चाहिँ नि पियानो थायेमाः, या गिटारं थायेमाः, या सितारं थायेमाः, खास चाहिँ फरक चाहिँ परे मजू। फिल, मेन फिल व एक्सप्रेसन खः। फिल व एक्सप्रेसन चाहिँ नि मिले जुल कि चाहिँ नि हरेक बाजा, न्ह्यागु बाजा थाःसां नं बांलाः दसा आः चाहिँ नि अथे जुल। आः थ्व गिटारं थायेबलय् गिटारय् चाहिँ नि कर्ड प्रोग्रेसन जुल, उके चाहिँ नि स्ट्रमिङ जुल, मला, हरेक लिक्स जुल, हरेक प्याटर्न जुल। यायेबलय् चाहिँ नि अझ भेरिएसन चाहिँ मेगु इन्स्ट्रुमेन्ट चाहिँ नि, आः सितारय् चाहिँ नि थायेबलय् चाहिँ नि सोलो एकदमै अथे जुल। कर्ड्स वाइज चाहिँ गिटारय् फ्यासिलिटिज त जुल, गिटारय् भेरिएसन जुल, गिटारय् चाहिँ नि अझ चाहिँ नि एकदम चाहिँ म्युजिक मोडिफाइड यायेगु, म्युजिक चाहिँ नि मोर फ्युजन यायेगु, मोर प्रोग्रेसन यायेगु, व चाहिँ नि फ्यासिलिटिज चाहिँ नि अझ दु सोलोया बावजुद नं। नापं छि पिने परफर्मेन्स यायेगु झ्वलय्, मला, पिने, नेपालं पिने झायाः परफर्मेन्स यायेगु झ्वलय् चाहिँ, सपोज छि परफर्म यानाच्वनीबलय्, परफर्म याये धुंकाः चाहिँ थथे नेवाः म्येया पति परफर्म याये धुंकाः, नेवाः धुनय् परफर्म याये धुंकाः चाहिँ अथे विदेशी देशं, देशं पिने च्वंपिन्सं उके बारे क्युरियोसिटी जू, उके बारे रिसर्च यायेगु छिगुपाखें छिनाप रिसर्च यायेगु झ्वलय् छिनाप कन्सल्ट जू, अय् छुं दु अनुभव? दु, अब ब्रिटिश म्युजिसियन यक्व पासापिं लन्डनय् वनाबलय्, अमेरिका वनाबलय् चाहिँ ज्याज म्युजिसियन, या म्युजिसियन नाप यक्व कोलाबोरेसन नं याना। इमिगु नाप गबलें इमिगु छेँय् च्वनाः नं यक्व जिं सः इमित स्यनादिल, इमिगु सः चाहिँ द स्यनादिल। अय् चाहिँ नि इपिं इन्ट्रेस्टेड नं दु। डेफिनेटली वेस्टर्न वर्ल्ड धइगु चाहिँ नि न्हू चिज इन्भेन्सन जुल, न्हू एक्सपेरिमेन्ट चाहिँ नि अलवेज इपिं चाहिँ नि इन्ट्रेस्टेड छु। अले इमिके चाहिँ छौ छु ला म्युजिकय् छु दु धाःसा एकदम पेसेन्स चाहिँ नि एकदमै दु। हरेक म्युजिक चाहिँ नि ध्यान बियाः न्यनी, मला, बांलाःसां बांमलाःसां छकः हे न्यनी। व कारणं चाहिँ नि, व चाहिँ नि, जो चाहिँ नि इमिगु नाप कोलाबोरेसन यानाबलय्, थ्व म्युजिक चाहिँ नि बारे चाहिँ इमिगु नाप छलफल यानाबलय् चाहिँ बांलाः पोजिटिभ चाहिँ नि, छौ चाहिँ नि एक्सपिरियन्स चाहिँ नि। नापं आः थ्व झी न्हाचः खँल्हाबल्हा नं याना सोशल मिडियाया बारे, उ इलय् सोशल मिडिया अपाय्सकं प्रचार प्रसार मरु, युज मरु मला। प्लस व इलय् ला यक्व परफर्मेन्स त जुयाच्वनी, यक्व कन्सर्ट त जुयाच्वनी मला। इभन थौंकन्हय् नं जुयाच्वनी, थौंकन्हय् नं कन्सर्ट त परफर्मेन्स त जुयाच्वनी। त अथेसां नं तैनि सोशल मिडिया लाइभ खने दु, प्लस अदा सोशल मिडिया अपडेट्स त वयाच्वनी धकाः चाहिँ अय् नं सोचे दु। नापं मेगु धइगु चाहिँ उ इलय् परफर्मेन्स यायेबलय् चाहिँ, परफर्मेन्स जुइबलय् चाहिँ, अर प्रोग्राम त जुइबलय् चाहिँ झीसं सोशल मिडिया पाखें सी मखु, बाइ पर्सन टु पर्सन अथे यानाः जक सीगु जुल, व कम्युनिकेसन यानाः जक सीगु जुल मला। थौंकन्हय् ला सोशल मिडिया मज्जां नं प्रचार प्रसार जुयाच्वनी। थुकथं धायेबलय् चाहिँ छिगु निंतिं, एज अ आर्टिस्ट मला, त सोशल मिडियाया पति, मिडियाया पति गुलि तक फाइदा खने दु, बेफाइदा गुलि तक खने दु छिगु बिचारय्? थ्व डिजिटल प्लेटफर्म, सोशल मिडिया प्लेटफर्म यानाः चाहिँ नि हरेक, छकः छिं बिचार यानाः न्हापा छौ तरकारी जक दय्क छ धकाः जक धाल धाःसां पिकनिक वंगु टाइमय् चाहिँ नि व मनू हिरो हे जुइ मला। ए, खसि ला दय्क छ भने, बाप रे, व चिकन करी दय्क छ धकाः धाल कि अब व मनू चाहिँ नि अन हिरो हे जुइ जुल। आः थौंकन्हय् ला सोशल मिडिया यानाः चाहिँ नि व चिकन करी जक मखु, थाकु थाकु बिरयानी निसें कयाः चिकन तक नं थःम्हस्यां चाहिँ दय्क सयेगु चाहिँ नि, अय् चाहिँ नि, थ्व चाहिँ नि समय जुइ धुंकल मला। अब व टाइमय् गिटार छकः, गिटारया किताब छगू हे मरु, गिटारया सिडी मरु, गिटारया एल्बम मरु, छुं हे मरु। उबलय् मेगु जुल। आः सोशल मिडिया चाहिँ नि, आः चाहिँ नि फाइदा चाहिँ नि थुके चाहिँ छु धाःसा तुरुन्त इन्स्ट्यान्ट हरेक खँ चाहिँ नि तुरुन्त चाहिँ नि सोशल मिडिया चाहिँ नि ज्ञान काये दत। सोशल मिडिया चाहिँ छौ कर्ड्स जक मवः धाःसां नं अथे याये दत। अबलय् चाहिँ छौ नोटेसन छौ चेक तये, छम्ह पासा पिच्वने माल, छम्ह गुरु पिच्वने माल, थ्व धाःगु मथुल धाःसा चाहिँ निन्हु पियाः तिनि उइथाय् वनाः चाहिँ सय्के माल। आः थौंकन्हय् व मसःगु त तुरुन्त छकः टाइप यात कि 100 जना गुरुत पिहां वइ मला। थ्व हिसाबं चाहिँ नि न्हाचः तिनि छम्ह जिथाय् रेकर्ड याःबलय् चाहिँ नि 20 वर्ष मनू मचा छम्ह चाहिँ गिटार थाः वल का। अले वं गिटार थाःगु जिं याकः स्वयाच्वना। अले जिं धया, जिमिगु टाइमय् थ्याः थ्याः कर्ड्स थायेबलय् जुइ हे मरु मला। अले थौंकन्हय् इमित चाहिँ नि व थाःगु, व थाये सय्‌कूगु कारणं चाहिँ नि सोशल मिडिया खः मला। उकिं सोशल मिडिया चाहिँ तःधंगु भूमिका चाहिँ नि हरेक चाहिँ नि म्युजिक एडभान्स लेभलय् वनेगु कारण म्युजिक चाहिँ नि एकदम यङतय्‌सं नं हरेक तरिकां चाहिँ नि गिटार बांलाक थाये सय्‌कूगु कारणं चाहिँ नि सोशल मिडिया चाहिँ तःधंगु एकदमै ल्हाः दु। अब डेफिनेटली खः, न्हापा चाहिँ नि कम गिटार थाइपिं, सय्‌कं सिक्क थाकु, कम मनू ल्हातय् गने याःगु दु। मला आः थौंकन्हय् चाहिँ नि कम्पिटिसन चाहिँ नि एकदमै बढे जुल। छाय्‌धाःसा वं नं बांलाक थाइ, वं नं बांलाक, वं नं बांलाक थाइ। व कारणं चाहिँ नि कम्पिटिसन बढे जुल। सोशल मिडिया चाहिँ नि बांलाक चाहिँ छु धाःसा म्युजिक लेभल चाहिँ सिक्कै न्हापा तुलनाय् एकदमै एडभान्स लेभलय् चाहिँ छ्वः दु। अवश्य नं। सोशल मिडिया पाखें धइगु नि मसः मस्यू पति दक्व पाखें दक्व सर्च याना, रिसर्च याना दइ जुल मला। खः, जिं न्हाचः धया, खाना छगू दय्‌के मसः धाःसा, जिं खाना दय्‌के मसः धाःसा, युट्युबमा छँदैछ का मला, पासा एक दुई बे दु नि मला। छुं मसल धाःसा नं, इभन डाक्टरतय्‌सं यो सर्च इन गुगल धकाः धाइ मला। अब यो सर्च इन युट्युब धकाः धाये धुंकल मनूतय्‌सं। थौंकन्हय् मसः धकाः धायेगु चिज हे नि, अयाउ चाहिँ नि मरु नं छगू चाहिँ नि बांलाः। हरेक सोल्युसन चाहिँ सोशल मिडिया प्लेटफर्ममा चाहिँ नि मनूत चाहिँ नि छगू चाहिँ नि बांलाः चाहिँ नि अथे ब्यू दु। आः थुके स्वयेधुन न्हापा गिटार इन्स्टिट्युटय् गिटार स्यनीपिं मनू गुलि गुलि दु नि मला। आः थौंकन्हय् स्वल धाःसा गिटार स्यनी इन्स्टिट्युटय् चाहिँ गिटार स्यनीपिं मनू कम, भोकल स्यनीपिं मनू कम। कारण छु धाःसा अन सयौं सयौं जना टिचर चाहिँ अथे फोकटय् चाहिँ अथे लानाच्वन। आः थ्व छगू चिज छगू बांलाः नं खः। आः छि क्लासिकल म्युजिसियन माल या छुं स्यने माल धाःसा एक सर्च यात धाःसा अन स्यनीपिं मनू मला। न्हापा अथे छुं हे याये मरु नि। न्हापा छम्ह मनू जक भचा बांलाक म्याल धाःसा, ओहो, थौं गय् यानाः बांलाक म्याल, थौं गय् यानाः बाँसुरी बांलाक, गय् यानाः गिटार बांलाक। व छगू टेक्निक कायेगु लागि व मनू चाहिँ निन्हु स्वन्हु प्यन्हु तयाः चाहिँ वइत खुसामत यानाः, वइत कोक त्वंकाः, च्या त्वंकाः, मोमो हाफ प्लेट नकाः, अले बिस्तारै व दाइनं स्यने मिल धाःसा नि सय्‌केगु। आः व यङ जेनेरेसनत छिपिन्त चाहिँ अब पिछुन माल नि। थ्व ला झीपिं सोशल मिडियाया बारे जुल मला। न्हापा सोशल मिडिया बारे खँ ल्हायेबलय् एल्बम्स दु मला। उइले ला यक्व सिडी, भिसिडी, एल्बम्स पिथनेगु पति यक्व उइले ला अय् पति ट्रेन्ड दुनि जा मला। थौंकन्हय् धाःगु खःसा युट्युबय् रिलिज यात सिधल मला। थुकथं चाहिँ छु बिचाः दइ मला? थथे एल्बम्स पाखें, एल्बम्स रिलिज या, एल्बम्स दैनि, एल्बम्स पाखें प्रचार प्रसार वनेगु पाय्‌छि जू थें च्वं कि युट्युब पाखें चाहिँ, डिजिटल जमाना खः, युट्युबय् पाय्‌छि थें च्वं, छु बिचाः दइ? तर जिमि म्युजिक प्रोड्युसर जूगु कारणं छु धाःसा, म्युजिक प्रोडक्सन प्लस म्युजिसियन जूगु कारणं चाहिँ छगू चाहिँ नि दुःख लगे जुइ चाहिँ, छगू चाहिँ नि सिक्कै दुःख लगे जुइ चिज त दस न्ह्याबलें ताइ छगू मला। स्टुडियोय् ग्याःगु हाई क्वालिटी रेकर्डिङ, लो साउन्ड नि, बेस साउन्ड जुल, बाजु चाहिँ नि लो फ्रिक्वेन्सी जुल। व धुम्म च्वंगु गुन्जे जुइ। न्हापा चाहिँ नि जिमिसं क्यासेट पिकाःबलय् मनूतय्‌सं बांलाः बांलाः क्यासेट प्लेयरय् चाहिँ नि क्यासेट हाय्‌की का मला। का मरु हे धाःसां चाहिँ थपाय् थपाय् ग्वःपति 10-10 वाटय् ला हाय्‌की मला। टेप रेकर्डरय्। व टेप रेकर्डरय् न्यंबलय् बेस नं गाः, व दक्व हे गाइ। अले व चाहिँ नि ट्रेबल नं दु, मिड नं दु, व टाइमय् पति हे टेप रेकर्डरय्। गुबलें गुबलें व टाइमय् चाहिँ अझ स्पिकर तयाः चाहिँ त्वालय् थर्काना चाहिँ म्ये हाय्‌केगु चाहिँ चलन दु। आः उबलय् व म्ये न्यनेबलय् चाहिँ स्वादय् छगू खः। थौंकन्हय् वनाः चाहिँ अय् बांलाक म्ये न्यनाः चाहिँ मनूतय्‌सं 80% चाहिँ मोबाइलय् म्ये न्यने बिच्छु। डाउनलोड याना। 80% मोबाइलय् म्ये न्यने सार्के, उकेत व बेस चाहिँ धुम धुम साउन्ड त, मला, व चाहिँ अय् साउन्ड त। व लो फ्रिक्वेन्सी मताइबलय् चाहिँ नि एकदमै चित्त दुःख जुइ छु। हेडफोन न्यनीपिं गुलि पर्सेन्ट दइ का। जिं खनागु चाहिँ नि पासापिं हे खः, हेडफोन युज याःपिं 10म्ह पासाय् चाहिँ नि छम्हस्यां हेडफोन युज याःगु चाहिँ खने। अले म्ये न्यनेबलय् जुन म्येया चाहिँ नि साउन्ड चाहिँ जुन किसिमया चाहिँ नि फ्रिक्वेन्सी दइ नि, व चाहिँ नि तःधं चाहिँ नि चाहिँ थ्व मोबाइलय् म्ये न्यनेबलय् चाहिँ तःधं तःधं चाहिँ छगू चाहिँ नि म्युजिसियनतय् लागि, म्युजिक प्रोड्युसरतय् लागि चाहिँ तःधं चाहिँ लस थें च्वं छु। छाय्‌धाःसा जिमिसं व अनुभव याये नि, जिं हे न्हापा यङ टाइमय् निगः स्पिकर ड्याङ ड्याङ तयाः हरेक रेकर्डिङ यायेबलय् साथै क्यासेट प्ले यानाः व स्पिकर 50-50 वाट स्पिकर दुम दुम त्वःले थर्के चाहिँ हाला उके जुन स्वाद वइ नि, तबला थान्तौ, बाँसुरी गिटार थान्तौ, बेस गिटार थान्तौ। आः वया छेँय् वया सारके न्यनेमाः, पासय् दिंमाःसा मोबाइलं न्यंकल। आः ट्याँ ट्याँ रा टुँ टुँ रा चिकिच रोपरि व ट्रान्जिस्टर हाय्‌का थें, व चाहिँ द चाहिँ नि, क्वय् नं न्हाचः रेकर्डिङ जुइ, मिक्सिङ जुइ, स्पिकर न्यना बेला आनन्द वइ मला, लो फ्रिक्वेन्सी दुम मुटुया टच जुइ। वया चाहिँ पासय् न्यने मला, मोबाइलमा सुरु न, मोबाइलया क्वालिटी आः दक्वस्यां न्यने मला। मोबाइलय् न्यनेबलय् व बेस थान्तौ गन, तबलय् दुम दुम वइगु गन, छु साउन्ड खास चाहिँ उलि न्ह्यइपु मत। न्हापा झीसं खंबलय् हिन्दी म्ये न्यने धाःसां नं मला, पुरानो नारायण गोपाल म्ये न्यने धाःसां नं, झी ग्याःगु तरिकां व साउन्ड न्यनेबलय् आनन्द वः। थौंकन्हय् व चाहिँ नि जिं पटक्क मोबाइलय् म्ये मन्यने। युट्युब नं कम्प्युटर जोडे जुल, कम्प्युटर चाहिँ नि ठ्याक्क बांलाः स्टुडियो स्पिकर तल, उके म्ये आनन्द लाकाः न्यने। उके म्ये न्यनेबलय् मनय् आनन्द हे छगू वइ। मोबाइल चाहिँ बेकार, बेकार। थौंकन्हय् स्वयेबलय् छि मेपिन्त सुनां इन्ट्रेस्ट दइ गिटार स्यने निंतिं, वय्‌कःपिन्त स्यना वयाच्वना नं दिउ दु? गबलें गबलें स्यना जि। न्हापा ला गिटार इन्स्टिट्युट दु खः कमलादी। आः चाहिँ नि भूकम्प भ्वखाय् वःबलय् चाहिँ नि जि बिल्डिङ मदया चाहिँ नि, थन स्टुडियोय् ला चाहिँ छम्ह निम्ह अथे इन्स्टिट्युट खोले याना मखु, छम्ह निम्ह स्यने इन्ट्रेस्ट दुपिं मनू चाहिँ वः, अन वयेबलय् चाहिँ जिं स्यना बिया इमित। प्रायः, प्रायः दक्वं ला धाये मखु, तर प्रायः चाहिँ युथ हे दइ जुइ ला, गिटार स्यने निंतिं, गिटार स्यने निंतिं। थौंकन्हय् भचा मस्त हे अप्वः दु। टिनेजर मस्त हे अप्वः। हे न्हापा मेगु छता खँ चाहिँ जि इभन दइ नि प्रायः जि थ्व खँ न्ह्यथना नं च्वनागु दु। झीसं थीथी कथंया पति म्येत वयाच्वंगु खना मला थ्व आः तत्काल धाःगु खःसा। न्हापा न्हापा ला मचा, इभन जि मेन कोट याये त्यनागु चाहिँ मचा म्ये मला। न्हापा न्हापा यक्व मचा म्ये वयाच्वंगु दु। तर थौंकन्हय् स्वयेबलय् चाहिँ मेगु मेगु थीथी कथंया पति, माया मतिनाया पति, मेगु मेगु दइ नि, आइदर सेन्टिमेन्टल जुइमा, रक टाइप जुइमा, प्रत्येक म्येत वयाच्वंगु दु। तर मचा म्ये चाहिँ छाय् छु बिचाः ले? छाय् मचा म्ये चाहिँ मवः थें च्वं, झीसं मस्यू खः कि धाये, मचा म्ये चाहिँ न्हापा स्वयां चाहिँ यक्व कम जू थें च्वं, छु बिचाः ले छु? सोसियल मिडिया यानाः नं मस्त नं दक्व तुं तुं ल्यासे जुइ होला। अब इमित मचा म्ये मयाः। अब 12 वर्ष दुपिं मस्तय्त चाहिँ नि, 8 वर्ष दुपिं मस्तय्त चाहिँ नि मचा मचा थें यानाः म्ये न्यंकल धाःसा, इपिं हे म्ये न्यनेगु, इपिं प्याखं ल्हुइगु स्टाइल, हालेगु स्टाइल हे ल्यासे ल्यासे पःगाःके याइ मला। अले व जुयाः चाहिँ नि इमित बालगीत धयाः म्ये न्यनेगु इन्ट्रेस्ट मदु थें च्वं। जिगु अनुभव चाहिँ अथे ताः का। आः जिं हे गुबलें न्ह्यःने वःपिं मस्तय्त ल बालगीत न्यंस्व, तिम्रो गीत धकाः धाःसा इमिसं व इन्ट्रेस्ट हे मगाः छु। अन थथे नं जुल का, इपिं हे मोबाइल ला 1 वर्ष दुम्ह मचां चाहिँ नि व दुनियाँ मोबाइल स्वयेबलय् मला ग्याः ग्याः म्ये स्वइ धकाः धाःसा। अब भाइरल म्ये स्वये धुंकाः अब त क, क, ग, घ, म्ये न्यने, इमित इन्ट्रेस्ट मरु। 8 वर्ष दुम्ह मचां चाहिँ नि व न्यंकल धाःसा छिं छकः बिचाः यानादिसँ, न्यन धाः, वं न्यनी हे मखु। बाबु, यो यस्तो गीतहरू सुन्ने गर्छौ या थ्या म्ये न्यन धकाः धाःसा, छु म्ये धकाः धाःसा, थ्या थ्या म्ये न्यन धाःसा, हे यस्तो गीत पनि धकाः धाःसा, अयापिं मस्तय्सं मला। अले छु म्ये न्यन धकाः धाःसा पुरा गुँ वेस्टर्न R&B म्ये हँ, छु माइ माइन्ड is blowing हँ मला। अले अयापति म्ये त रिहाना, बेयोन्से म्ये न्यने छ्वये धुंकल। 8 वर्ष, 10 वर्ष दुपिन्सं। अले गन अब झीसं छु ग ख ग टाइपया म्ये चाहिँ नि खरायो मला, थ्यापति कछुबा धकाः म्ये चाहिँ नि इमिसं न्यने चाहिँ नि, जिं पर्सनल एक्सपिरियन्स चाहिँ अथे ताः। खः थें नं च्वं हला। उ मचामि मदया खः कि? मचामि सिकं बरु बुराम्ह पिहां वइच्वंगु दु। मस्तय्त त नि, मस्तय् इन्ट्रेस्ट नं खः। मस्तय्त व मचामि हालेगु इन्ट्रेस्ट मरु। अले इन्ट्रेस्ट दय्केत छु यायेमाली? आ, मोबाइलय् इमित मोबाइल स्वये बानी जुइगु 2 वर्ष छेँ मला। आ, मोबाइल स्वये धुंकाः चाहिँ नि अया अया चिज चाहिँ नि फास्ट म्येत मला, अया चाहिँ नि भाइरल सङ स्वये धुंकाः चाहिँ नि इमित 8-10 वर्ष दु टाइमय् व मचामि चाहिँ नि हालेगु चाहिँ नि बाध्य परे जूसा ला हाले मला। तर चाहिँ नि इमित हालेगु चाहिँ नि व समय अनुसार नं धायेमाः, इमिगु जक नं दोष मखु मला। सोसल प्लेटफर्मय् अया अया चिज त चाहिँ नि, आ, छिं छु रे छम्ह मोबाइल दुगु मचा चाहिँ नि जानकतय् मोबाइल स्वकाः जानक माल धुंकल मला। अले वासः नकेत मोबाइल क्यने जुइ माल धुंकल। अब चाहिँ नि जिगु कारण चाहिँ अब गन अब झीसं कण्ठ याये थें, जिमिगु टाइमय् कण्ठ याये थें, अया नेवाः म्ये चाहिँ नि, नेपाली म्ये चाहिँ नि, अया चाहिँ नि, मस्तय् म्ये चाहिँ नि, या चाहिँ नि, धैर्य चाहिँ नि दइ मखु। आ, झीसं जुन पहिला 2 दुना 4, होला, 9 तिया 27, 9 पञ्चे 45। आ, थ्व छकः इमित न्यन धाःसा चाहिँ नि, इमित 9 पञ्चे 45 धकाः न्यन, इमित व धायेमाल कि चाहिँ, इमित दक्व क्यालकुलेटर बानी, मला। क्यालकुलेटर, मोबाइल क्यालकुलेटर। जाँच बिउ, क्यालकुलेटर बिया जाँच बिउ ला। झीगु टाइमय् चाहिँ नि, आ, झीसं चाहिँ नि, आत्तले झीसं चाहिँ नि, मला, 9 तिया 27, 9 चौक 36 याना चाहिँ नि, झीसं चाहिँ नि, धाये फु धाःसा, इमिगु लागि थ्व चाहिँ नि सिक्क थाकुइ धुंकल छु। अब व अय्‌ना हिसाब याना ज्या चाहिँ इमित प्यासेन्ज मरु, छाय्‌धाःसा फेसिलिटिज दक्व क्यालकुलेटर दक्व दक्व। मला। व जिमिगु टाइमय्, आ, छिगु टाइमय् नं व जिमिगु टाइमय् ला अय् छेँ, छेँ, छेँ मरु। अब कारण चाहिँ दक्व इजी, इजी गोइङ धाइ नि, हरेक चिज। अब समय माग अनुसार नं खः। आ, थौंकन्हय् छेँ तुरुन्त मोटरसाइकल सःता चाहिँ नि वनेगु फेसिलिटिज अय् टाइमय् चाहिँ नि हरेक चाहिँ नि थ्व जो कारण चाहिँ नि फास्ट लाइफय् चाहिँ नि, आ, गुलि नं स्लो जुइपति चिज त दु नि। मनूत दक्व व ल्हातय् माल धुंकल छु, तुरुन्त तुरुन्त। अब 3 पेजयापति, छु, 2 पेजयापति, व म्ये चाहिँ नि कण्ठ याना चाहिँ नि म्ये हाले धइगु चाहिँ नि। न्हापा म्ये न्ह्यसः छिगु बिचारय् दइगु छगू बांलाःगु म्ये जुइगु निंतिं चाहिँ छु छु क्वालिटिज त माः थें च्वं, छु छु विशेषता माः थें च्वं? दकलय् पहिला ला शब्द माल, मला। म्ये च्वयेत बांलाः जुइ माल, दकलय् पहिला क्वालिटी माल। उके लय् चाहिँ नि, उइ भाव अनुसार चाहिँ लय् तये माल। भाव अनुसार चाहिँ बाजा गाजा तये माल। भाव अनुसार चाहिँ अय्‌ना रेकर्डिङ। अले हालिम्ह बांलाःम्ह नं माल। व दक्वय् कम्बिनेसन मिले जुल धाःसा छपु बांलाः म्ये चाहिँ पिहां। तब जि, हजुर। उ चिज जक कमजोर जुल कि म्ये चाहिँ नि पूर्ण रूप बी फयेमा। तब जि न्यनाकथं मला, छम्ह म्ये हालिम्हस्यां चाहिँ एटलिस्ट छगू बाजं चाहिँ सीकेमाः, अले छगू बाजंयापति चाहिँ ज्ञान दयेमाः धकाः धाइ, थ्व गुलि तक पाय्‌छि खः? व ला एकदमै छम्ह बाजा हायर सम सिङ्गर। वं चाहिँ नि म्येया रेन्ज नं सी, थःगु भोइसया रेन्ज नं सी, अले नोट त नि, सुरय् चाहिँ नि व नोट चाहिँ नि माइन्डय् चाहिँ रेजिस्टर नं जुइसु। थासय् बाजा थासय् कि व बाजा चाहिँ नि डङ, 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 वं चाहिँ नि उतला the, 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 मला। The, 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 न, न, र, रे, व धाःसा, धाःसा चाहिँ नि व बाजा थासय् कि वं चाहिँ नि व मिडियम नोट चाहिँ नि थाय् दक्व चाहिँ नि थुइसु। थाय् मथुइकल कि चाहिँ नि व न्यू, न्यू, न्यू भरं चाहिँ नि दक्व अथे जुइ। गुम्हं गुम्हं बाजा थाय् मसःसां बांलाक म्ये हालाच्वंपिं नं दु। तर हार्मोनियम जुइमा, गिटार जुइमा, छगू बाजा चाहिँ नि पियानो जुइमा, थाय् सल कि चाहिँ नि वं चाहिँ नि हरेक स्वयाः चाहिँ नि हार्मोनी बी फुसा। Musical chords wise, musical note wise, harmony चाहिँ नि क्रिएट जुइ नि, छगू सुर स्टार्ट जुइसाथं। व चाहिँ नि, वं चाहिँ नि, अया चाहिँ नि क्रिएट चाहिँ नि याये फइ। तर व मखु बाजा बिजा छुं हे थाइ मखु, सहज हाले खःसा वं चाहिँ नि एडभान्स लेभलय् चाहिँ भोकल चाहिँ यंकेत चाहिँ सिक्क थाकु। छाय् थाकु धाःसा सःया चाहिँ हार्मोनी चाहिँ थुइ मखु छु। सिधा सिधा म्ये हाले चाहिँ थुइ। उकिं चाहिँ छगू बाजा चाहिँ थाय् चाहिँ बांलाः। म्ये हालीम्हेसिया बाजा थाय् सय्‌का कि चाहिँ सुनमा सुगन्ध धाःथें जुइ। थौंकन्हय् ला यक्वसिनं थाय् सः, जिं यक्व खनाबलय् चाहिँ, गुम्हेसिनं गिटार थाय् सः, मस्तय्‌सं म्ये हाले फुसा, गुम्हेसिनं पियानो थाय् सः, बांलाः। ज्याझ्वः अन्त्यन्त वयेधुंकल। थौंकन्हय् स्वयेबलय् थ्व, विशेष यानाः नेवाः संगीत ख्यःया बारे छि खँल्हाबल्हा यायेमाःसा, सीकेमाःसा, उके बारे धायेमाःसा चाहिँ छिं गुकथं व्याख्या यानादी, थौंकन्हय् पति नेवाः संगीत ख्यःया स्थिति गथे दु? न्हापाया तुलनाय् चाहिँ नि नेवाः ख्यः चाहिँ भचा बांलाः, ताकतुक म्ये रेकर्डिङ जुइ, ताकतुक चाहिँ प्रोग्रामत जुइच्वनी चाहिँ नि, व चाहिँ भचा बांलाः। तर नेवाः ख्यलय् चाहिँ नि आःतले नं जिं एक नेवाः ख्यलय् अछि यानाः चाहिँ नि जीविकोपार्जन धाइ नि, प्रोफेसनल लगय् जुयाः चाहिँ नि, जनजीवन चाहिँ नि, थःगु परिवार पाले चाहिँ नि, व माहौल चाहिँ नि मरु। व चाहिँ नि छगू दुःख लगे जूगु। गुलि झीगु चाहिँ नि मेगु नेपाली फाँटय् दु नि, म्ये यानाः चाहिँ नि छगू चले जुइ धुंकाः चाहिँ नि उकिं देश विदेशय् प्रोग्राम जुइगु, ज्या नं भचा वयेगु, अले उकिं पारिश्रमिक नं मज्जां वइगु चाहिँ नि, व चाहिँ नि नेवाः फाँटय् चाहिँ नि भचा चाहिँ नि कमजोर, कमजोर धइगु मतलब चाहिँ छु धाःसा, मार्केट चाहिँ भचा चिधंगु चाहिँ खना। मार्केट बढे यायेत नं वये नि खः नि, छगू यक्व नेवाःतय्‌सं नेवाः म्ये नं न्यने माल, मला। नेवाः फाँटय् च्वंपिं झीथें ज्याःपिं, नेपाली फाँटय् च्वंपिं पासापिन्सं नं बिस्तारै भचा भचा नेवाः, जिं नं बिस्तारै याना हे दु। थ्व रिसेन्टली छन्हु मिखाल भाइया धाःगु चाहिँ म्ये सरस्वती मानन्धर व राजेन्द्र शाक्य, अले सःलय् चाहिँ छगू चाहिँ नि म्ये नं पिकानागु दु। थ्व नापं थ्व संगीत ख्यलय् अझ विशेष यानाः नेवाः संगीत ख्यलय् चाहिँ मला जेनेरेसन टु जेनेरेसन अर्थात् न्हापाया जेनेरेसन व आः न्हू वइच्वंपति जेनेरेसन दथुइ चाहिँ गुलि तक सफू, सम्बन्ध दु थें च्वं? कनेक्सन चाहिँ गुलि तक दु थें च्वं संगीत विषयस? नेवाः फाँटय्? हजुर। दु, जिं उलि यक्व नेवाः फाँटय् याये मफुसां यानाच्वंपिं पासापिन्सं चाहिँ नि, पुलांपिं अग्रजतय्‌सं नं यानाच्वंगु दु, यानाच्वंगु। व जिं धया नि, भचा झीगु चाहिँ नि, फाँट चाहिँ भचा अझ विस्तृत रूपमा वनेमानि। छगू गय् यानाः धकाः धाःसा, नेवाः फाँटय् अपर्च्युनिटी कम जुल मला। अपर्च्युनिटी कम जूबलय् चाहिँ नि हालीपिं मनू यक्व, संगीत तयाबीपिं मनू यक्व, अले ज्या चाहिँ भचा कम जूबलय् चाहिँ नि, अले थःथः बिचय् चाहिँ नि नं आपसी सद्भाव चाहिँ नि भचा कम जू थें चाहिँ नि जिं महसुस याना। जि ला उलि नेवाः फाँटय् ला यक्व म्ये याये मखन मला। याये चाहिँ इच्छा दु। जिं नेवाः वःपिन्त चाहिँ नि, नेवाः म्ये याःपिन्त चाहिँ नि न्ह्याबलें चाहिँ जिं चाहिँ नि व सपोर्ट नं याना। जिं ध्यबा नं मस्वया, नेवाः याबलय् धाःबलय् चाहिँ नि, गुलि नेपाली याबलय् चाहिँ नि थुलि ध्यबा माः धकाः चाहिँ नि जिं चाहिँ नि डिमान्ड याना। तर नेवाः याबलय् चाहिँ नि न्ह्याक्व न्ह्याम्हस्यां बी थकूसां नं जिं चाहिँ नि याये मखु चाहिँ मधया। धाःसा जिगु मातृभाषा जुल मला, छगू चाहिँ नि नेवाः जूगु कारणं चाहिँ नि उके सपोर्ट यायेमाः धइगु चाहिँ नि जिगु चाहिँ नि न्ह्याबलें अथे दु। आः चाहिँ नि पुलांपिं चाहिँ नि पुलां यानाच्वंपिं मनूत व न्हू यानाच्वंपिं मनू, पुलां यानाच्वंपिं मनूत धइगु गुलि हे बाकि दनि धकाः खासै मदये धुंकल। यानाच्वंपिं जिं खनागु चाहिँ नि न्हूपिं हे भचा यानाच्वंपिं, व नं चाहिँ नि सीमित हे जक दु। आकल झुझु छगू निगू बांलाःगु नं पिहां वःगु दु। मला, नेवाः ख्वाःतय् चाहिँ नि बांलाःगु नं पिहां वःगु दु। तर चाहिँ नि मार्केट चाहिँ नि भचा चाहिँ नि चिधं ताःगु दु। अथवा मार्केट चाहिँ तःधं गय् यानाः बढे यायेगु, गथे यानाः यायेगु चाहिँ थुके चाहिँ छगू चाहिँ सल्लाह नं जुइमाः। अवश्य। अझ थुकिया लिसें थौंया थुगु ज्याझ्वःया अन्त्यय् थ्यनेधुंकूगु दु। अन्त्यय् थौंया थुगु ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिं नापं विशेष यानाः थ्व संगीत क्षेत्रय् न्हून्हूपिं, न्हू पुस्तायापिं अर्थात् न्हून्हूपिं आर्टिस्टपिं झायाच्वनादीपिं वय्कःपिनिगु निंतिं चाहिँ छिगुपाखें मेसेज बियादीत इनाप। एकदम, नेवाः अर्गनाइजेसन जिगु तर्फं चाहिँ दथें जिगु मनया खँ चाहिँ नि तयेगु चाहिँ नि छगू चूलाकाबिल, उकिया लागि यक्व यक्व सुभाय्। अले नितुत नं एकदम लुमंकाबिल, उकिया लागि नं एकदम सुभाय्। न्यनाच्वंपिं पासाभाइपिं संसारभरिपिं नेवाः पासाभाइपिन्त नं एकदम ज्वजलपा। थुके चाहिँ नि नेवाः भाषा चाहिँ नि अन्तर्वार्ता बीगु चाहिँ नि यक्व जिगु चाहिँ नि, जिगु थ्व लाइफय् सेकेन्ड अन्तर्वार्ता जुल थ्व नेवाः भाषाया अन्तर्वार्ता चाहिँ नि। खँ ल्हायेगु ला पासाभाइपिं नाप जिं नेवाःया खँ ल्हायेगु खः मला। तर प्र्याक्टिकल थ्वयाः नवाये व भचा चाहिँ पासाभाइ नाप खँ ल्हाये भचा पाइने। उके चाहिँ अकमक, अकमक, उके लागि माफ यानाब्यु। एकदमै अब गबलें गबलें प्रोग्राम स्वयेबलय् चाहिँ नि छेँ नवानादी थें मेपिन्सं एकदमै नेवाः बांलाक सरर तयाः चाहिँ नि अब थ्व साहित्यिक रूपं नवाइ। अय्‌नं चाहिँ नि जिं चाहिँ नि नवायेत चाहिँ नि मफु। उके गय् गय् पासाभाइ नाप खँ ल्हात, त्यो वया तर्कां चाहिँ नि। उके चाहिँ मनूत गुलि चाहिँ नि छाय् छु खँ ल्हायेत्यंगु, गय् खँ ल्हायेत्यंगु, गय् यानाः थ्व अन्तर्वार्ता बिल धकाः चाहिँ नि गुम्हेसित चाहिँ नि थाय् नं परे जुइ, खँ ल्हाये मसः मनू छु छु ताल अन्तर्वार्ता बिल धकाः नं परे जुइ, उके लागि जितः क्षमा यानाब्यु। व हे खः, यक्व बांलाः जुइमा दक्वसितं संसारभरि झी नेवाः गुलि नं समुदाय दु। जि अमेरिकाय् नं नेवाः समुदाय नाप नं गबलें गबलें प्रोग्राम याना, अन नं याना दु। अनुभव त उके नं अनुभव दु। झीबलय् चाहिँ दकलय् बांलाः छु धकाः धाःसा, नापलाइबलय् नापं च्वनाः भ्वय् नयेबलय् चाहिँ नि व थें जाःगु न्ह्यइपुसे च्वंगु दु। व चाहिँ छगू चाहिँ नेवाःतय् चाहिँ छगू चाहिँ बांलाः। थुके थ्व हे हरेक क्षेत्रय् चाहिँ नि बिस्तारै चाहिँ नि डेभलप जुजुं वनी। यक्व यक्व सुभाय् छितः नं, थौं थुगु ज्याझ्वलय् झायादिल, छिगु अमूल्य ई बियादिल, नापं छिगु थःगु अनुभव लिसें लिसें आपालं खँ झी नाप इनादिल, यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना, नापं थौं थुगु ज्याझ्वलय् झायादिल, यक्व यक्व सुभाय्। हजुर, थौंया थुगु ज्याझ्वलय् झीसं म्युजिक डिरेक्टर नाप नापं अरेन्जर अथे हे कम्पोजर नापं सुल्तान अफ स्ट्रिङ्स भाजु हनेबहःम्ह भाजु अनिल शाहीजु नाप खँल्हाबल्हा यानागु जुल धाःसा थौंया थुगु ज्याझ्वःपाखें जि नितु डंगोल नं बायाच्वना। सकलसितं सुभाय्, जय मांभाय्।